हेलो, नू फोन क्यों करया करे? मन्ने कही थी ना, मन्ने कोई बात करनी होगी, किमे बूझणा होगा, मैं खुद फोन कर ल्यूंगी। बस एक बार यो बंटवारा पक्का हो जा, फेर तो मेरे हिसाब तै ही होगा जो होगा वो। मैं पूरी कोशिश करण लाग। ठीक है, ठीक है, फेर करूंगी। के ठीक है? क्या हो गया? किस बंटवारे की बात कर रही थी? बंटवारा? कौन सा बंटवारा? वो तो तू बता, कौन सा बंटवारा? ए, मैं क्यों बताऊं? नाम तन्ने लिया है के बंटवारे का, मेरे तै क्यों पूछे है? तन्ने लिया नाम तो मन्ने सुण्या है ना, दाऊ बंटवारा कह रही थी तू फोन के ऊपर, किससे बात करे थी? मेरे दोस्त का फोन था, अर मैं क्यों बात करूंगी बंटवारा की, मन्ने के मतलब है? मैंने कहूं प्रिया, बातां ने रोला मत रलावे, ठीक सै? बैरी कोनी होई मैं, ढंग से सुणाया मन्ने। तू बैरी ए है, अपने कानां की सफाई करवा जाके, मेरे सिर पे चढ़ण की जरूरत ना है। देख। ले तो कर ले इससे बात, बूझ ले, ले के बात करूं थी। हाँ तो बकवास करण लाग रही। ले मिला ना फिर फोन, मिला। ले मिला। किससे बात करे थी? हाँ, तेरे तो सफाई दूंगी बे। के हो रहा है यो? क्या रोला कर रखा है? पर माँ, कई दिन तै देखण लाग रही हूँ, कूणा में बड़ बड़ के तो फोना पे बात करे है, अर इबे भी किसे तै बंटवारे की बात करण लाग रही है, नाटा है इबे। यो कूणा है के? और के कूणा है, देखिए। अच्छा। फिर तू बता दे, किससे बात करे थी? माँ, मेरी दोस्त का फोन था अर मन्ने तो बंटवारे का नाम भी ना लिया। तो इसके के कान बात हाँ, है? या झूठी है, इसका खुद का मन में चल रहा होगा किमे। बेटा, इसी बात तो कोना आता है, तो इसने झूठ ना बोली सै, आज क्यों बोलेगी यार? तो के बात बाबू, मैं दिन रात झूठ बोलूं के उठती बैठती? तूने किमे सुना होगा, जीजे तै कह दी होगी। और बाबू, एंदाऊ सुनी मन्ने, मैं बाथरूम में थी अर इसने इस बात का बेरा कोनी था, आड़े खुसर पुसर करण लाग रही थी बंटवारे ने लेके ने। इब खुसर पुसर होगी, इब तो तू नू कह थी मन्ने सब किमे दाऊ सुनी, क्यों झूठ बोलण लाग रही है? बाबू, वो मेरी एक दोस्त का फोन था, सासू ससुरे ने न्यारी कर राखी है वा, उसका छोरा हो रहा है, तो वा पूछे थी, बेबे के बांटणा है, के करणा है, उस तै कहूँ थी मैं तो, तेरे हिसाब तै करिए जो करे, जो बांटे वो। देख, इब क्यूकर कहाणी बणा दी इसने, इतनी देर कदी बंटवारे का नाम कोनी आया। कहाणी तो तू बनाण लाग रही है, तो तेरे हिसाब तै बंटवारा के होया, घर का बंटवारा, पर उसके बंटवारे की बात चल रही थी। चुप हो जाओ, लोगां ने सुणाण लाग रही बिना बात की। तो कोई नहीं, इसका भड़ाका लग गया होगा, इसमें रोला की के बात है? क्यों कलेश मचा रखी? हम आप अपना काम कर लो, जाओ। ले, हर जगह दंगल घालण लाग जा। भड़ाका लागे ना बाबू, तो माणस आराम तै आके बूझ्या करे, अक के बात कर रही है फोन पे। खाना लाग रहा है, ठीक सै, चलाओ ना घणी। तू रहण दे बस। या कहाणी बाबू आज नहीं ना घड़ी ने। कोई ना, छोड़ दो इन बातां, सब कर लो काम। बाबू मेरी सुन ना तू, यो इसको मान लो, जो या कह रही है वो सच है बाबू। जमीन की वैल्यू की भी बात कर रही थी या फोन पे, परसों चौथ सुनी मैंने तू। कौन सी वैल्यू? मन्ने के बेरा कौन सी वैल्यू? बात है? परसों तो बक्की कोन्या, क्यों ना मुंह माथा फूक्या? डट जाओ, हाथ जोड़ा था, डट जाओ, मन्ने का तमाशा दिखाओ। जमा ए शर्म तार दी। तो कर लो आप अपना काम। मेरे तै क्यों कह रही है तू? इस तै ना कहती। इस तै भी कहूँ हूँ मैं। अच्छा, ना, समझदार सै तू। ठीक है। मेरे फोन की आग लाग रही है इसका। आज तो मेरे धोरै सबूत कोन्या, पर नू ना सोचिए, बात नू ही जाण दूंगी मैं। मन्ने बेरा है किमे ना किमे तो खिचड़ी पकण लाग रही है। कर दे ना फिर साबित। कर दे। कर दूंगी, अभी टाइम दे मन्ने थोड़ा। हाँ। कसूता आदमी है, बहरा बूरा तो ना हो गया है तू? क्या हो गया? बाहर इतने रुक्के पुकार पड़ रही थी, तन्ने सुनी कोनी? यार, तुम आपस लुगाई बात करो यार, मैं के कहूँगा, नू बता। तो के बात चल रही है, उन चीजां पे भी ध्यान दे लिया कर। 24 घंटे एक फोन में पड़ा रह तू। के हो गया? किमे होया भी होगा। इब्बे तो किमे कोनी होया है, पर होण के मैं है। ले रानी की, मैं आई तो इस ढाल ना पाइप टूट गया होना है। तो छोटी बात कोनी हो रही। प्रिया ना फोन पर बात करण लाग रही थी किसे तै, ठीक सै, और कई दिन तै ना रंग ढंग देखण लाग रही हूँ मैं इसके, ठीक ना चल रही है। अर इबे भी किसे तै फोन पर ना बंटवारे बुटवारे ने लेकर किमे बात करण लाग रही थी। मन्ने पूछी तो सीधे माथा बात नहीं करी ना मेरे तै। किमे बात हो ना तो आराम तै बैठ के होया करे। तेरी ढाल नू नहीं ले ठा जेली और करपट मेली, आराम तै बता सकै है। और क्यूकर बताई है मन्ने? आराम में तो बताई होगी। अरे असल में तन्ने उठ के बाहर जाना चाहिए था, जब नू सुनी है कि आपस में कहा सुनी हो रही है। मेरी बात सुन, आपस में सौ ढाल की बात हो फोन पे, के बेरा किस तै के बात करती हो, क्यां तै डिस्टर्ब करे बोड़िया तू? अरे दिक्कत या हो रही है, न्यू इतना बेरा लाग रहा है, किस तै बात करे है, के बात चल रही है दिमाग में, हाव भाव, आचार विचार सारे बदल रहे हैं, पहले की ढाल कोन्या है। किमे ना किमे तो खिचड़ी पकान लाग रही है यार। किमे कोनी पकाती वा, यो जो तेरा खोपड़ा है ना, इसने ठीक कर ले, इसमें जो गंद भरया पड़ा है ना, उन्हें बाहर ने काढ दे। तेरे चाल रहे दिमाग में ये विचार। न्यू किमे ना चाल्या करे मेरे दिमाग में, जब किमे इस तरह की बात मेरे दिमाग में आ जाए ना, तो वे 90% सही लिकड़्या करे। और तू देखिए, किमे ना किमे गड़बड़ घोटाला होएगा। अर जब तू मन्ने न्यू कहोगा, हाँ रीना, उस दिन तो जमा ठीक कहण लाग रही थी, या कहाणी न्यू क्यूकर बण गई? अरे के बेरा यार, किस के बंटवारा की बात करती हो? इसका मतलब यो थोड़ी है कि घर का बंटवारा की बात करेगी, उल्टी बात करण लाग रही तू। तो हो भी तो सके है 10%, घर के बंटवारे की बात कर दी होगी। तो क्यों 10% में जीण लाग रही, 90% में जी ले। कसूता आदमी है, मन्ने यो घर ना बहुत सांभ कर राख्या है, बंधे बुहारी की ढाल बांध कर राख्या है, खिंडण कोनी दूं इस बुहारी ने मैं। ठीक सै, मैं आराम तै सारी बात सुणूंगा, पहले तह तक जाऊंगा, उसके बाद सोचांगे, ठीक सै? ज्यादा सिर पर ना चढ़ा के। अर ये फालतू की बात है ना, घर उजाड़ दिया करे, थोड़ा दिमाग लगा लिया कर, सोच लिया कर किमे बोलण तै पहले। चुपचाप रह के इस मुंह ने कदे ठा के मुंह सब तै बताण लाग जा। किसे तै जिक्रा ना करिए मैं। पागल कोन्या मैं, किसे तै जिक्रा ना करिए, कोन्या करती, पर बात की ना जड़ ती जाइए अर मेरे ते ही बताइए के चाल रहा है अर के ना चाल रहा है। हाँ, तो इब्बे कर लूंगा सब किमे, शांति राख ले। न्यू बैठे बैठे तो किमे कोनी होवे, जुकर तू लाग रहा है फोन में, पां के ऊपर पां चढ़ा के ने। जा, काम कर ले, मैं अपना आप कर लूंगा जो करना मन्ने। चाले कर दिए भाई लुगाई, डट जा। हाँ भाई। हाँ बाबू। तम बाहर बाहर हांडे जाओ, किमे घर का भी ख्याल सै के ना सै? काम में सर जा रहा था बाबू, मैं के फालतू हांडूं था। तू बहुड़िया ने समझा दे भाई, इसके के हो रहा है, इब सी आ गई हो? के, किमे बात होई है घर ने? पर रीना गेल्या लड़न लाग रही थी, के जमीन जुमीन का के जिक्रा था, वा बाथरूम में होगी, उन्ने सुन ली, उसके बाद के ऊपर कलह मचा राखी थी। किमे छोटे बड़े की शर्म भी होया करे, उन्ने नू सोचनी चाहिए, तेरे तै बड़ी सै, जै किमे बात कह भी दी तो रोले का कौन सा इसमें जिक्रा हो गया? अर मैं खड़ा उठै, तेरी माँ खड़ी, म्हारी भी शर्म कोन्या। तो उन्ने समझा दे भाई। बाबू, पहले तो कदे इसी बात कोनी थी, अर मैं भी देखण लाग रहा हूँ, पाछले कुछ दिनां तै बदल रही है या। हाँ, तू उसतै पूछ ले ना, क्यों बदल रही है, के बात सै? धमकाणी पड़ेगी तो आराम तै, बहुत दिन पूछ ली इसतै। देख, सारा घर सुथरी ढाल चाल रहा सै, इन्ने चालण दे नुए, इन्ने समझा दो। विक्की तै भी कहूंगा और इन्ने समझा देगा। ठीक, आज तक रीना की शिकायत सुनी थी कोई? यो ईब के पटमेली पड़ रही है इसी? शिकायत तो इसकी भी कोनी सुनी थी कदे। या ए म्हारे समझ में ना आंदी, ईब इनके के पायां तले आग बळ रही सै। मैं तो कोई ना छो में आण की बजाय इसका बाबू ने बुला लियो, इसका भाई आ जाएगा, वो समझा जाएंगे। भाई उन धोरे बात पाछे पहुंचे, ये पहले तो अपनी घर ने संगवाओ ने। बाबू, मैं कह दूंगा तो खोट में आ जावांगे आप ही। तो बड़ा आराम तै समझा दे, जरूरी कोना छो में आणा। प्यार तै जो काम हो जाया करे ना, वो छो में ना होया करे। प्यार तै कहे तो कुछ सुन ली इसने, बताती सुनी हो तो बता। हाँ, तो मान जाएगी, एक बार समझा के देखिए, ठीक है? मैं विक्की तै भी कहूंगा, मैं एक बार खेत कानी हांड के आऊं सूं। जाया कह दिए विक्की तै, विक्की का कोनी समझ में आ रहा मेरे तो, स्टैंड हो भी ना लेंदा किमे। ठीक है, बाद में बात करूंगी। किसका फोन आ रहा था? मेरी दोस्त का फोन आ रहा था। के हो गया? इस फोन ने सारी हाण कान कना लगाए रखा कर। के दे इन दोस्तां में? फिर आ गया फोन, ठा लिया, 2 मिनट बतला ली, के बड़ी बात होगी? 2 मिनट कोनी, 2-2 घंटे बात करे तू। सारा घर ने एतराज है, किसे घर का ही तू बात नहीं मानती। सारा घर क्यां ने एतराज है? हाँ। किसने एतराज? माँ ने एतराज रहा, बाबू ने रहा, भाभी ने रहा, भाई ने रहा। आदमी तो बता दे, किसे ने एतराज ना हो तेरा फोन ते। एक के माणस का नाम ल्यो बस, अक भाभी ने एतराज है, और किसे ने एतराज कोनी। घर का काम भी करूं मैं, बावली कोनी जो 24 घंटे फोन पे लागी रहूं। मान लिया तू काम करे है, इसका मतलब यो कोनी काम करे पाछे 2-2 घंटे फोन पे बात करेगी। तो थारी भाभी की ढाल अड़ोसियां पड़ोसियां के जाके चुगली चाटे पीटूं, वो काम सुथरा है के? भाभी चुगली चाटी ना करती, व्यवहार बना रख्या पड़ोस में उसने, सारी पड़ोसन देख के राजी सै, अर तने एक मिनट नहीं देख के राजी। इतनी बड़ाई किस खुशी में? क्यां खातर, नू तो बताओ। जिस लायक सै वा। अर तू एक बात बता, बाबू भी मेरे तै कह के गया है कि भाई बहू ने समझा दे, के चाहवै तू इस घर में, नू बता दे मन्ने बस, सारी बात आड़े मुक जाएंगी। तो बाबू ने जेठ जियां तै भी कही है, अक उसने भी समझावे, अक क्यों मेरी गेल्या पेच बांधे राखे, या बता दो मेरे ती। तू बांधै उसके गेल्या, वा कोनी बांधदी। जो मन में बात है ना, वो बता दे, तेरे दिमाग में चाल के रहा है। मेरी बात साची लागेगी अक उसकी बात, या बता दो मन्ने। अरे तो फिर नू तो बता दे, तेरा दिमाग में चाल के रहा है? किमे ना चाल रहा मेरे दिमाग में तो। किमे ना चाल रहा मेरे दिमाग में तो। अच्छा, बंटवारा के जिक्रा था? जो बात तू फोन पर करण लाग रही थी, वो बात भाभी ने सुनी थी। तू के चाहवै इस घर में दीवार लिकड़ जावै के, दो हिस्से हो जावें इसके? झूठी बात का भी बवंडर बना दिया उस लुगाई ने तो, बड़ी बेशरम बात है। अरे एक बात और बता दूं, जे मेरे बंटवारे की जी में हो ना, तो माँ बाबू के मुंह पे कह दूं, या कोई बड्डी बात कोनी, घर घर में होंदी आई है या चीज। मेरा तो जमा खोपड़ा पाड़ दिया थामने। इस घर में बेरा कोनी चाल के रहा, तू साची सै, वा साची सै, अक और कोई साचा सै। तो एक बात बता मेरे तै, बंटवारा कोई बड्डी माया कोन्या। मन्नै बंटवारा चाहिए ना तो मैं कह सकूं घरक्यां नै। लुक छुप के क्यों बात करूंगी? अक कोई तीसरा आदमी बंटवारा करवावैगा? तो फिर तू पहले में कोन थी इसी, बदली है जो बात सै वा बता दे, तेरे मन में चाल के रहा है? किमे ना चाल रहा, कोई बात कोनी, मैं तो अपनी बतलाऊं थी उसतै। तो फिर तू क्यों लड़ दिया सारे घरक्यां गेल, बता? मैं क्यों लड़ूं हूँ? तू लड़े सै। वो मन्नै देख के भी राजी कोनी। प्रिया, मैं तेरे घरक्यां नै इकट्ठे कर दूंगा, खामखा में। कर दो ना फिर, धमकी दो किस चीज की? धमकी ना देता मैं, पाछै रोएगी, माफी मांगेगी। घर की नाड़ तार के कोनी जाऊं रे, गलती होगी तो ही धमकाओगे, बिना गलती कोन कह के जा किमे। यार, तार से नाड़ है, बेशरम है, असल तो शायद ने वो दे है। के बात? तेरे घरक्यां कै शर्म है, तेरे घरक्यां कै इज्जत है? मेरे का तो खूब दाऊ है। दाऊ है। तू तेरे घरक्यां तै कोन डरती? 24 घंटे का राणीकरण कर राख्या घर में, सिर्फ उस एक लुगाई नै। तन्नै कर राख्या है। उसका मुंह बोल कोनी, जितनी तू बोलै, वा जमा नहीं बोलती। तू एक काम कर, मन्नै इस घर तै तार दे, तू भाभी तै सार लिए। सुन गी बात? देख, इस बात नै उल्टा वे ना ले जा, बता दूं तन्नै मैं। और किस समझ में आगी बात? तू जड़ा बोलण लाग रही, मैं तेरी सारी समझूं हूँ। तो ताऊ बोलूंगी, तू मेरे मुंह में दूसरी लुगाई की बड़ाई करण लाग रहा, किस तरह बर्दाश्त कर लूंगी मैं? लुगाई कोना, भाभी सै वा, मेरे माँ समान सै, बहुत घणी इज्जत करूं मैं। हाँ, सै तेरे माँ समान। तेरे दिमाग में फतूर बड़ रहा है, मैं लुकूं। यो फतूर भी तन्नै ही बाड़्या है, आज तै पहले ना कही मन्नै। प्रिया, मन्नै अठाण में मजबूर ना करे, मैं बहुत सीधा साधा आदमी हूँ, मान जा। चक्कर में तू मेरे पै हाथ भी ठावैगा, मारैगा भी तू। तू ठुआ लेगी किसे दिन। या जो दीवार है ना बड़ी मोटी शर्म की, या जिस दिन पड़गी ना, उस दिन नाश हो जाएगा इस घर का। और तू न्यू ए चाहवै इस घर का नाश होवे। एक बात बताओ। हाँ। छोटली की सुणूं तो उसकी भी साची लागै, बड़ली की सुणूं तो उसकी भी साची लागै। के करां इब आप ही? बिगल में पा रह्या है, या बात घर घर में कोना रह रही। तन्नै बेरा है, आज खेत में तै आऊं था ना, झूठे चौक में रोक लिया। न्यू बोल्या, नरसिंह, तू औरां के तो फैसले करांदा हांडै, तेरे घर नै के चाल रह्या सै? तो ये थोड़ी सोचैं इन बातां नै, अक मेरे सुसरे की बेइज्जती होवै बाहर लिकड़दे। बेरा नै समझ में नहीं आ रही, करूं तो करूं के? इब नू नै चालूं तो कुआ दिखै, नू नै चालूं झेरा, दोनूं बराबर मन्नै तो। तो ये रिंगट के कहैं हैं, इननै कर ल्यो बात। रिंगट समझा तो दिए, अर भाई समझा ल्यो, अपणियां नै समझा ल्यो, क्यूं बसे बसाए घर नै उजाड़ो सो? फिर भी इनकै समझ में नहीं आंदी। लाठी बीच बिचाले फंस गए हम दोनों के दोनों। अर नू ना बेरा माणस नै, अक बंधी बुहारी लाख की हो सै, अर जिस दिन यो घर पाट गया, उस दिन लोग इनके चिथड़े पाड़्या करेंगे। इब बैठ्या जी खुश लोगां नै। इस बात का इन्नै के बेरा है, अक भाई दाबा दब रह्या थारा, खामखा की बात करें हैं। अरे म्हारै नू समझ में ना आंदी, छह जणे सां घर नै, इन पर टूक कोन्या पुंदे। रोळा हो, टोटा का रोळा माच्या करे, जिस घर में टोटा हो, उरै टोटा भी कोन्या, सब क्याहें की मौज रही इनकै, अर फेर ठाड में दाव सींग फंसावैं। आगै तै आगै मिलै सै, मचावेंगी ठाली बैठी, काम करण में रही आगै आगै इनकै। इसा धंधा भी कोन कर दिए। मैं सोचूं, ले भाई, कोई बात नहीं, लड़ाई ना माचेगी अर कर ले काम। एक्चुअली शर्म ए कोनी। आंदे जांदे लोग भी आड़ै खड़े होके न्यू देखैं सैं, इनकै घर में हो के रहा सै। तमनै बेरा है, सवेरे सुरता खड़्या था आड़ै, अर अंग्रेजी का अखबार सै वो, पढ़णा बेशक ना आंदा हो, पर सुणा सब नै देगा वो। ये तो बेरा ए सै, उसके के चैन पड़्या करे, इतना साबत गाम में कोई बात ना बता ले। हजम थोड़ा है उसके भीतर बात, अगले किसे का घर भी पाट जाया करे इन बातां तै। घर झांकदा हांडी जा सै, उसनै खुद नै तो काम कोनी घर का। ये देखदा हांडै किसके घर में लड़ाई हो रही सै। अर तो दूसरे में कसूर क्यूं घालां जी, खुद का सिक्का खोटा हो तो। बहू तो तमाशा अपणा दिखा रही, उन तै के कह दे, अगले बोलेंगे वो तो। अर कहे पाछै भी चुप कोनी होई, न्यू देखो ना आप, ना आपकी शर्म करी, ना मेरी करी। अक भाई चुप हो जा, मेरे सासू सुसरे खड़े आड़ै। इनका देख लिया, अपणे कान में डाटा ला ले, किमे बणेगी वा देखी जाएगी, पाछै देखांगे। कोसी बळ भी बोलण इननै तो अपणी शर्म तार राखी, अपणी और उतरे गल्या। रोटी राटी खा ली के तमनै? हाँ, खा लिए गुलगुले, बस खुआ तो दी, उठ पड़ोसियां नै आंदे आणी चौक में। ल्याऊं। दाव गलता ही ठोक राखी सै। कोई ना, टेंशन ना करो, सब हो जाएंगे समझ, ल्याऊं मैं खाणा। कसूती तेज खोपड़ी लिकड़ी। न्यू सोचूं थी, आज तो पकड़ ए ल्यूंगी इसनै। मेरा तो यो धोखा था, मैं ए तेज हूँ, पर या मेरी भी बाप लिकड़ी। पीछा भी भतेरा करया, पर सुसरी चकमा देगी। कोई बात ना, आ जाएगी बे, आव तो घर नै की। आगी। आगी महारानी। हैं? किस तै मिलण गई थी? किस तै मिलण गई थी? हाँ। एक तो बोलण की लाकत ले ले, समझ गई? और मेरे तै बात करै जब तो खास कर ध्यान रख्या कर। घणी ना आंगली दिखा दिखा के बात ना करे, या आंगली मन्ने भी दिखाणी आवे है। तो फिर तू मेरे मुंह ए क्यों लागे है? तन्ने मतलब के है मेरे तै? मुंह तै न्यू लागणा पड़ रहा है, तू इस घर की बहू है और इसे घर की बहू मैं हूँ। के बात? मेरे तै तो तन्ने ही बताई या बात, के इस घर की बहू हूँ मैं, मेरे तै ध्यान ना थी। के खड्डे खोदण लाग रही, न्यू बता दे। तन्ने के मतलब है, मैं न्यू पूछूं? जब मेरा लोग ए नहीं बूझता मैं कित जा रही हूँ, कित आ रही हूँ, के कर रही हूँ, तो असल में तो लोग भी तो तन्ने ही मुट्ठी में कर रख्या है। जो सवाल तू करेगी, वही सवाल वो करेगा। मैं न्यू कहूँ, जबान संभाल के बात कर ले। और रही बात लोग की, तेरे लोग की आंख्यां पे तो तन्ने पट्टी बांध राखी है, काबू में कर राख्या तन्ने वो। जबान संभालूंगी, और वो भी तेरे तै बात करण खातर। मन्ने जरूरत कोनी इतनी। और रही बात मेरे लोग की, तो अपणा खुद का लोग काबू में कर राख्या है। आई बात समझ में? तेरे की तरियां दूसरां के लोग मुट्ठी में कोनी मेरे। डट जा, देखे रहे सती सावित्री। के बात? ठीक सै। आगे छो। छो की बात सही है। पीछे भी बोला भाभी का है। के बात? या पीठ पीछे खड़ी होके बात कर रही है, हैं? पूछ ले इससे। पीछे करके कर रही है। चुप। तो बड्डी है, किमे समझाओ, इसकी बात मान ले तू। अरे समझाण की बात या, मन्ने इसका पीछा करया था, या किसे तै बाहर मिल के आवे, कोई यार कर रही है बाहर। चुप हो जा, मुंह ना फोड़ दूंगी। हाँ, फोड़ देगी। बेहूदी, तू बेहूदी। कर दी। तू यहाँ टिकोगे कि नहीं, घर में शांति रखोगे? या गलत लांछन लगाण लाग रही बाबू मेरे पे। तो बतांदी क्यों ना, कड़े गई थी? तेरे तै बताणा जरूरी समझूंगी के? मेरा लोग पूछेगा तो बताऊंगी। कम तै कम हम खड़े हैं, बापू खड़ा है, उसकी तो शर्म कर ले। के बात? इसके के लागो फिर? या ना करती शर्म है? देख, ओल्हा ना पर्दा ना, मैं न्यू कहूँ गैर चाल रही है। तू देखे ना बाबू का, मैं बड़न ना हो रही, ओल्हा पर्दा। एक तो चुप हो जाओ। चल ठीक है, इसने ना बताओ, मन्ने बता कित गई थी तू? पार्लर में गई थी। झूठ क्यों बोला है? 2 दिन पहले जा रही थी ना पार्लर में। फिर आराम तै पूछ के रिंगट है। आराम तै बताओ जिब ने, सारा कुणबा सिर के ऊपर को जाओ सै, आपणे स्याणी किसे ने मान दिए कोनी ने। बता दे बीबी। या ना बतावे, मैं बताऊंगी। या गई है किसे यार तै मिलण, जिससे 24 घंटे फोनां पे या बात करे है, और जिस एरिया में या गायब हुई थी ना, उड़ै नरे होटल ए होटल थे। इब भी कहूँ सारां तै, और आप तै तो मन्ने बहुत पहले बता दी थी, अक घर में कुछ गलत होण लाग रहा है, बारह बाट करवाओगी या लुगाई। हाँ, तो डूब के तो इसने मर जाना चाहिए। या मुंह ठा ठा के बाहर जाण लाग रही, सोच तो ले थोड़ा बहुत, डाट कोन सकदा के इसके दो चार सही में झूठ बोलण लाग रही है। फोन दे। इसी मैं रेलगाड़ी में थी के, न्यू बताओ, जै या पीछा कर रही थी तो या मेरे तै पहले क्यूकर आगी करने? तू तेरा फोन दे, मन्ने फोन चेक करवाई बे। फोन क्यों देगी? फोन देगी तो फिर तो बेरा पाट जा सारी चीजां का। फोन का क्या करोगे? फोन में क्या है ऐसा? देख ले बाबू। अरे डट जाओ। उतरी घेटी भींच के मार दूंगा। एक दूसरे पर लम घालण लाग रही है, सोचा मैं। घर की इज्जत से डांट नहीं सुनो। भाई, इज्जत ने तो खोंदी हांडण लाग रही है, कड़े की इज्जत है? तू ही इसके गैल लाग रही, सारे एक से एक छोरे। कोई सा भी घाट कोन है। तो गलत तो सै या, जिबे फोन कोन देंदी, चेक कोन करवाओ कॉल डिटेल सब किमे। अरे एक सा होण की के बात है इसमें? जो बात सच है, वो सच है। अरे बेटा, करवा देगी। के बात माँ? फोन में तो चीज डिलीट भी हो जा है, जै इसे गलत काम करूंगी तो डिलीट भी कर दूंगी। तो फिर डिलीट कर का रही है, हाँ। दिखावे। हाँ, ये नाश की जड़ तो खुद सै ना। वो बात कोन्या, पर मैं दे दूंगी खुद, मैं कहण तो लाग रही। कोनी देवे भाई, चेक कर लियो भीतर जाके। जो तू यो करण लाग रही है ना, बहुत गलत करण लाग रही है, बता दी तेरे बात। सुन, उरै नै देख। ओए बाबू, सीधी बात सै, ना तो ये डोंडरे हमने कदे रचे और ना हमने पसंद। अपना अलग कर हमने और दे हिस्सा जो बने, वो बात खत्म। करवाऊं थमने न्यारे, ऐसे मारूंगा थप्पड़ दोनों के, क्यों बंधे बंधाए घर ने पाड़ण पर तुल रहे हो रे? बाबू, वा कोन दिखती तमने, नाश कराण लाग रहे। मतलब सारी दिखण लाग रही सै, कौन के करण लाग रहा सै? और तू न्यारा क्यों होगा? मारूंगा काट के जूत। कोनी होना न्यारा, इस घर तै या जागी, इसके घरां फोन करवा के भेजूंगा इन्हें घरां। चल जा भी तने दोनों की दोनों। आग नहीं उड़े तमाशा दिखाने। बाबू क्यों भीतर बाड़ सै इसने, इसके बाप ने बुला ले, मन्ने कोई भाई साहब बुला दूंगा बाप ने। क्यों मेरी बेइज्जती कराण लाग? मर जा भी तेने। या करवा लाग बेइज्जती, बता। चल, ये बता। कह कोनी सकै इसने? कह कोनी सकता। संभाल देंगे तू। मन्ने मरना पड़ा कि खा पी के ना। पड़ेगा। कमांदे हाणी घर बसांदे हाणी जोर पड़े सै। और तू सुणन लाग रहा खड़े खड़े, मेरा सुसरा तू तो बड्डा सै, तन्ने समझानी चाहिए, उल्टा ही बहू के गैल पड़ रहा है। मैं गैल के पड़े हूँ, किसने समझाऊं, समझाया उसने। तो मेर ना लिया करे, और तुम ये मेर ले लेके नाश करोगे। ठीक सै, घर उजड़ा जब देख लियो फिर। उजड़ेगा घरे। बड़े अच्छे लक्षण कर रहे सै। घर कोनी यो खाड़ा सै। खाड़ा दिखण लाग रहा, और क्या होगा इसके बाद? मानुष तू जान दे, क्यों ब्याह थे बात है? ये रिंगटे कोन समझदे, इन्हें के समझावांगे? आज मर ले भीतर ने उन कुआड़ा ने फूके, देखे लोग तमाशा। देखा? तसल्ली होगी, होगी ना? मैं उस दिन भी गलत नहीं थी और मैं आज भी गलत नहीं हूँ। हाँ तो होगी तसल्ली मेरे, फिर चिंता क्यों कर रही है तू? टेंशन ना ले, मैं अपना आप सब ठीक कर दूंगा। पर एक चीज की सोच हो रही है मेरे। के? तन्ने बाहर न्यारा होण की बात क्यों करी? न्यारा होण के चक्कर में तो मैं न्यू सोच रही थी कि या प्रिया घर के दो टूक करणा चाहवै है, अर क्यूकरे ना क्यूकरे मिलजुल के ना रहवां, अर वो ए पहला आपने कर दी। एक बात बताऊं तन्ने? के? मैं न्यू सोचा करता कि तेरा जो दिमाग है ना, बहुत समझदार है। तो हूँ। एक नंबर की बावली सै। क्यों? तो एक बात बता मन्ने, पूरा 24 घंटे काम में कौन लाग्या रहे? मैं। घर में बहू कितनी है रे? दो। ज्यादा दिमाग किसमें है? मेरे में। न्यू नहीं, स्याणपत्ती किसमें है उसमें? हाँ। बहुत तेज सै वा, बेरा नहीं इस बात का। हाँ, तेज तो है, जब तो सारे घर का उल्लू बना रही है। देख, इब भी ना बताती किस तै मिलण गई थी। तन्ने खुद तेरी आँखां देखा वा कित धक्के खा के आई है। हाँ, देखा मैंने। हैं? कान लगा उसके गैल मिल के सारे घर के साफ कर दिए, के कराएं फिर? सही कहा कर। धरे रह जाएंगे अड़े गड़े सब किमे। अरे इसी लुगाई का कोई विश्वास नहीं है, के बेरा कित के कर दे। और छोड़ तू, मेरे ऊपर किमे इल्जाम लगा दे, फिर के कर लेगी? कर सके है, कुछ भी कर सके है। थोड़ा दिमाग ने खोल, मैं जो सोचा है ना, जो करण लाग रहा हूँ, बहुत सही करण लाग रहा हूँ। और इसी लुगाई पे जिंदगी में कदे विश्वास भी नहीं करना चाहिए। जो अपना आदमी की कोनी, वा किसकी होगी यार? सही बात कहा है। अपन न्यारे हो गए, कल ने किमे इसने कर दिया तो न्यू कहण जोगे हो जांगे ना, हम तो न्यारे हो रहे थे। अपन तो कोई मतलब ही कोनी, ना तन्ने काम करना पड़ेगा, ना तन्ने सवेरे पहले उठ के लड़ाई करनी पड़ेगी, ना सवेरे पहले खोपड़ा में गोबर भरना पड़ेगा। अपना उठी दो जणे का काम होगा, बाबू माँ रहवैं गैल तो बढ़िया बात, नहीं उनके गैल रहो तो उनके गैल रह लेंगे, अपन के करना बता। हाँ, मैं क्या खातर इतना बोझ ठा रही हूँ खामखा ही? देखिए कितनी मोटी होगी बोझ ठा ठा के बता। सही कहना। लोग तो पतले होंगे, तू फूलती जाण लाग रही है। टेंशन इतनी रहे दिमाग में। और तो रहा करती इसकी, पर सही बात है, न्यारे हो जांगे जब मन्ने क्या ना किसी का पीछा करना है। 1% भी टेंशन कोनी राखणी, ठीक है? मन्ने कह दी बाबू तै, न्यू नहीं करेगा आराम तै, मैं लड़ाई करके आऊंगा, अलग होऊंगा मैं, सीधी बात सै, मन्ने मेरा हिस्सा दे दे, बात खत्म। अब बिना लड़ाई हो जांगे न्यारे, कोई बात कोनी। माँ बाबू ने जब काल ने इनकी आँख खुलेंगी ना, जब समझ में आ जाएगी, अक रीना ठीक कहवै थी अर विक्की भी ठीक था। तो इब तू मेरी हाँ में हाँ राखी। हाँ। मैं जिस तरह कहूँ ना, उस तरह ही करना, हाँ। ठीक है? बैठ जाइए, खड़ी हो जाइए। गुड। ठीक सै। हाँ। कितने समझदार हैं ये। घर ने बसाण की बात इनतै सीखनी चाहिए मन्ने। खामखा ही भड़क ले रही थी। ये आधा बोझ कम हो जाएगा मेरा तो। हाँ, नींद भी हराम हो रही थी रात की मेरी तो। सो लूँ थोड़ी और। पीछा करण गई थी महारानी का, तेज जगणी है या तो। सोच समझ के बोल ले किमे, मन्ने मेरा भाई पे पूरा विश्वास है, अर जै बात झूठी पाई ने, फिर तू तेरा हिसाब लगा लिए। मन्ने बेरा था आप यो ही जवाब दोगे। जब बे मैं आप तै या बात बताण तै डरूं थी, ना तो मैं शुरू में ही बता दूँ, पर आप मेरे पर विश्वास करो, बहुत जल्दी सब किमे आपकी आंख्यां आगे होगा। देख लिए तू, कदे तेरी खुद की गलती लुकाण की मारी भाई के ऊपर इल्जाम लगांदी हो। अच्छा, एक बात बताओ, जब मैंने झूठे इल्जाम लगाणे होंगे तो थारे भाई पे नहीं, थारी भाभी पे लगाऊंगी। दुश्मनी तो उस गैल है मेरी, थारा भाई तै के मतलब मन्ने? मन्ने बेरा था, मेरी बात पर भरोसा करो कोन थम, ज्यांतै मैं थोड़ा टाइम मांग रही हूँ, बस थोड़े से दिन की बात और। भरोसा करण आली बातें कोनी कही तन्ने मेरे ती। कोई ना, थमने बस सारी सच्चाई का ना बेरा ना, ज्यांतै ये बात हो रही है, लेकिन जिस दिन सब किमे थारी आंख्यां आगे आ जाएगा ना, उस दिन क्या करोगे फिर, यो बता दो मेरे तै। चल, मन्ने तो मान ली तेरी साची, पर एक बात बता, इस बात ने घर क्यां क्यूकर साबित करेगी कि तू अपनी जगह सही है? साबित भी करूंगी। वो न्यू कह्या करे, झूठ के पैर ना होया करे, ज्यादा लंबे टाइम तक ना चाल सके वा, और सच कदे छुप्या नहीं करे। तो एक ना एक दिन तो वो टाइम भी आओगा कि सबके सामने तेरे भाई का राज खुलेगा। मेरे तो कुछ नहीं समझ में आण लाग रहा कि तू सही है या वो सही है, फिर गलत कौन है? कोई ना। चाल रहा है इस घर में? बस मन्ने तो इतना बेरा है, सुख शांति नहीं रही इसमें। इबकी बार मैं सबूत के साथ ही सारी चीज सबके आगे ल्याऊंगी, बिना सबूत बात ना करूं किसे तै भी। के सबूत ले आओगी? इन बातां के सबूत होते? कोई सबूत कोनी आवे। जिस तरीके तै मेरे आगे सच्चाई आई है ना, उसे तरियां सबके आगे आ जाएगी। ठीक सै, आ जाएगी तो कर ले काम तेरा। सारे गोसे पटोड़ा के लाण के हो रहे हैं। क्या लाग रही है? ये गोस्यां नै कट्ठे करूँ सूं मैं, बिटोड़ा धर देण दे। उरे नै आ, एक बार बात करनी है तेरे तै। तो घरां ए ना आऊँ थी मैं। घर नै बात तो ना होंदी, उन डाकणां की कलह खत्म हो जिद्दे तो घर नै बात करे। के कहो थे, बताओ। मन्नै नू बता। मेरा तो गाम में लिकड़ना महाभारत हो रहा है। आप आप कानी लिकड़ना मेरा भी हो रहा है, मन्नै भी सारी लुगाई टोकण लागी। इब नू समझ में ना आंदी, रीना झूठ बोले सै अक या प्रिया झूठ बोले सै, सारे गाम में चर्चे हो गए। अक इनके नरसिंह की छोटली बहू सै, ठावै है बैग, मन में आवै उसे टाइम लिकड़ जे सै। के हाँ। कल मन्नै कही थी वा धर्मू। हाँ। हाँ, छोटली बहू सिखर दोफार में बाहर नै के करे थी? आवै थी बिला नीना तै बैग ठाए। रीना भी साची झिकै सै। देख जिबे या बाहर नै आंदी दिखे, तो रीना झिकैगी। आपां गलती तो नहीं कर रहे हैं किमे? रीना जो कहण लाग रही हो, या बात साची लिकड़ आई, फिर कित बड़ांगे? मेरे भी शक होण लग गया, अक छोटली बहू गलत चल रही सै। शक थारै नी, शक मेरे भी पूरा ही है। छोटली बहू गेल्यां बात करूँ ना, इतना पेटा भर दे है, जो गलत हो ही नहीं सकदी। इतनी मतलब घर की बात करना, पारिवारिक बात करना, अपने घर की बताना, मेरी दुख की पूछना, तो न्यू लागे या बहू गलत हो ही नहीं सकदी। मेरे तो या टेंशन हो रही सै, मैं लोगां के फैसले कर दियो, एक मिनट कोनी लांदा। सारी जांच पड़ताल कर लूं, हुण मेरे घर की समझ में ना आ रही, कौन से कुआं में पड़ूं? या तो होंदी आई, क्या करें, घर का जोगी जोगण अर बाहर का जोगी सिद्ध। दूसरे का तो बेरा लाग जा है, म्हारे घर में के हो रहा है, समझ में कोनी आवे अपने। तो करां के, नू बताओ आप। समझ में तो आ रही सै, फिर इसा ना हो जा कदे गलत कही जा, घर का नाश हो जा। मैं नू चुप बैठ्या सूं, अक दिखाओ बसा बसाया रह जा कुकरे। एक बार दोनों छोरां नै बिठा के ना, और उन तै बात करो आप। कर तो ली, और कुकर करूं छोरां तै। फिर बता कितनी की बात करूं, एक के मुद्दा बात करे जांगे इनसे। अरे सोचनी तो इननै चाहिए, अक माँ बाप पे के बीत रही होगी, इनका दोनों का रोज का यो महाभारत माचण लाग रहा घर नै। अर विक्की नै तो जमा ए शर्म कोनी आई, कह दी, "बाबू, मन्नै न्यारा कर दे।" बता भाई, क्यां खातर न्यारा कर द्यां? भाई भाइयां ही तो आपस में बणै सै। अरे लोग नू सोचे सै कि म्हारा घर बंध्या बंधाया रह जा कुकरे, अर या औलाद मेरी सासू इसी निकम्मी लिकड़ी सै म्हारे तो, या खुद ए नू कह सै कि हमनै न्यारा कर दे। तो स्याणा, मन्नै बताओ, मन्नै के करना है? के करना है के? मेरा दिमाग के काम करना छोड़ लिया सै। बल्कि साची पूछे ना तो माणसां में बैठते हाणी भी शर्म आवै सै। लुक के लिकड़ूं सूं आधी हाण तो, कदे कोई सा टोक ना दे। शायद घड़ी कीर्तन में चली जाया करदी, वो भी छूट गया मेरा तो। क्यों, उड़ै भी ये चर्चे हों सैं। हाँ, तो कीर्तन होण लाग रहा तेरे घर नै, बाहर नै जाण की जरूरत के सै? रोज नए नए भजन सुणन नै मिले हैं। आज फलाणी जगह जा रही थी, आज ढिकड़ी जगह जा रही थी, आज नू कर आई, आज नू कर आई। ये सुणन लाग रहे न्यारे न्यारे भजन। इतने तो मेरे ख्याल तै ना सत्संग में भी ना सुणते होंगे, जितने तेरे घर में सुणन लाग रहे सैं। ठीक हो स्याणा, लाठी बीच बिचाळै आ गया भी तो। ये भी स्याणी, बसा लिया है एंड घर का। ये मन्नै किमे न किमे इसका घर घाट करना पड़ेगा। किते बात तय तय पहुंचना पड़ेगा, जिब जाके इनकी बात लिकड़ेंगी, जिद्दे किमे समाधान घलेगा। विक्की। के बात, आज दारू दूरू पी कर है विक्की भाई? मेरा दिमाग ठीक कोन्या भाई, दारू कोनी पी रहा। क्या होगा दिमाग में? देख, तेरे मन में कुछ चाल रहा हो ना, मन्नै साफ साफ बता दे। मन्नै आज तेरी एक भी बात कोनी मोड़ी है, और आगे जो तू कहेगा ना, वो ही काम करूंगा मैं। तेरी कोई बात कोनी टालूं। के बोलने लाग रहा तू? तेरे मन में तो चाल रहा, मेरे मन में के चालेगा महाराज? प्रिया ने बहुत कुछ कहा तेरे बारे में, और मन्नै यकीन नहीं होने लग रहा उसकी बात भाई जमा भी। हाँ भाई, सही बात है। प्रिया ने कह दी, यकीन होगा किस तरह, मन्नै बता ना। प्रिया खुद सही हो जद तक सही बताओगी। के बेरा के के भड़काया होगा तू और के के कही होगी मेरे बारे में। तन्ने तेरा भाई का कोनी बेरा के, सारी जिंदगी होगी तन्ने, ओड़ तो ओड़ हो गया तू मेरे गैल। मन्ने मेरा भाई पर पूरा विश्वास है, जिब मैं या बात करने लग रहा, लेकिन वा मेरे ब्याही आ रही है, उसकी बात ने भी इग्नोर नहीं कर सकता मैं। अरे। मन्ने भाई सारी रात नींद कोनी आई, मैं सोचण लाग रहा हूँ, मैं बस इतना परेशान हो गया कि वा जो बात करण लाग रही वा सही है या जो तू बात करण लाग रहा है या सही है। मैं कौन सा नै गलत ठहरा हूँ? ना तो मन्नै नू कही कि वा तेरै ब्याही कोनी आ रही, ना मैं नू कहंदा कि तै जो सोचा वो गलत होगा, ना मैं नू कहंदा कि तै जो सोचा वो सही होगा, लेकिन तै नू तो सोच ले कम तै कम उसके लक्षण के है, वा करण के लाग रही है। भाई, मन्नै तो इतना बेरा है, मेरे दिमाग में विचारां का युद्ध चालण लाग रहा है। अर नू नी बेरा इस युद्ध में कौन जीतेगा। तो इब तो होने कृष्ण भगवान तो बणे ना। और जब तू जीतेगा, तो भी मेरी हार है। अगर उसकी बात साची पाई, वा जीत गई, तो भी मेरी हार है। हर तरफ तै हार मेरी है भाई। के कहूँ यार मैं तन्नै भी यार, मेरे तो तेरी ये बात है ना, सारी ऊपर तै जा है। अर मन्नै इसा लागे है, तू पहले मन्नै नू बता, कही के है उसने? उसने जो किमे कही के ना कही, उन्नै छोड़। नू बता। छोड़ क्यों? देख, मैं तेरा भाई हूँ, छोटा हूँ तेरे तै, मन्नै समझ कम है, लेकिन मेरे खिलाफ, मेरे प्रति तेरे दिमाग में कुछ चाल रहा तो मन्नै बता दिए भाई। मैं बड्डा हूँ ना। हाँ। तेरे खातर गलत करे आज तक कदे? मेरे जिबे तो उसकी बात का यकीन कोनी होण लाग रहा। मैं पूछण लाग रहा महाराज, फिर कही के, बात तो बता मन्नै, कम तै कम मन्नै तो बेरा पाटै कि यो मुंह फूक दिया तेरा। के बताऊं भाई, बस समझ में नहीं आ रही। मेरा आगी समझ में। भाई, सारी बात तक एक बात सही है, तेरा भर लिया इब, छिक गया तू मेरे तै, ठीक सै, और वा भी छिक रही है। इब ठीक है, मैं अपना यो सांग बांग बेच के और मैं तो किते और चला जाऊंगा, तम रह लियो अपने चौड़े होके उठै जाके उस प्लाट में, वो मकान बना रहा है उसमें, ठीक सै। मैं समझ गया। लाग रहा है। अरे सही कहण लाग रहा हूँ मैं, लुगाई का गुलाम होंदा जा तू दिन प्रतिदिन, ठीक सै। न्यारा होण की कोनी कहंदा मैं। काम सै मन्नै, ठाली कोनी मैं तेरी लुगाई, अर तू तो ठाली है जम्मा। ठाली तो यार भाई कर दिए, हालातां नै कर दिए ना, ठाली तो मैं भी कोनी था। एक बार सुण तो ले भाई। लो, मैं काट लूँ सब्जी, मैं बना लूँगी, आपकी तबीयत ठीक कोनी। क्यों? क्यां तै कोनी ठीक तबीयत है? और कोई जरूरत ना है, आप बना लूँगी। मैं कर दूँगी, लो, वो भी काम निपटा लिया मैंने, मेरे हिस्से का जो था वो। मन्नै तो रत्ती भर भरोसा नहीं तेरे पे। खाण पीण की चीजां में किमे नशे पते की चीज मिला दी और सारा कुणबा सवा दिया तन्नै, फेर रे? इसी तो पाबंदी भी ना लाग रही मेरे पे कि घर तै बाहर जाण खातर मन्नै थाम सब सुआणे पड़ोगे। और मैं आराम तै बात करण लाग रही हूँ ना, तो थारा कोई मतलब ना बणता ये उल्टी सीधी बात करण का या ऊंची आवाज में बोलण का। ना, एक बात बता, मन्नै न्योता दे के बुलाई है तू? आड़ै आ, मेरे तै बात कर, हैं? ऊंची आवाज में बात कर, नीची आवाज में बात कर। घर का काम करण नै आई हूँ मैं तो, थारी मदद करण आई हूँ। ना, मन्नै कोना चाहिए तेरी मदद, ठीक सै? जो मदद तू करण आई है ना, यो खाणा मन्नै भी खाणा पड़ेगा। तो मैं इसमें जहर मिलाऊंगी के? मिला दे, के भरोसा है तेरा? लालच आ रहा है तेरे भीतर में। क्यां का लालच आ रहा है? जमीन जायदाद का, इस घर का, सब क्यां का लालच आ रहा है। इसका लालच के है? सारी बात समझूं। ना, ये तो काल नै हिस्से होंगे तो बराबर आओगी सबके हिस्से में, लालच किस बात का? हाँ, तो खुल कै आ ना सारे परिवार के सामी। तन्नै हिस्सा चाहिए है, तेरे मन में न्यू चाल रहा है, किते ना किते तू न्यू सोचै है, म्हारा दोनों का तो मलियामेट हो जा, जो किमे है ना सारा सब किमे तेरे और तेरे धणी के रह जावे। इतना दिमाग लगाण की जरूरत ना है, और जब मेरे में इसा ही लालच हो ना, तो सुत्या के भी घेटवे भींच दूंगी। जरूरत कोन्या मन्नै खाणा में जहर मिलाण की। बेरा हो ना, कर सकै तू यो काम। ज्यादा ही सोण तै पहले अपने कमरे की दोनों कुंडी बंद करके सोऊं मैं। घर के चोरां के पहरेदारी ना होया करे, दो कुंडी के, चाहे तू सात ताले लगा लिए, जो गलत कराएगा वो कराएगा। अरे ले उरे नै दे, बना दूं। काम और भी बतेरे कर। दे दे तू। छोड़। अर जा, सो जा जाके ना। माँ। आँख खोल के सोइए। एक बात बता, प्यार तै कही होगी ना मन्नै इस तै, अक तेरी तबीयत ठीक कोन्या, ले मैं बना दूंगी सब्जी। क्यां तै कही बेबे? क्या है, तू तो खाणे में बेरा ना के मिला देगी, नशा पता गेर देगी किमे इसमें। हाँ, तो इसमें के बड्डी बात है, गेर देगी तू। इसने समझा ले माँ, अपनी हद में रह लेगी, बहुत दिन हो गए हैं। मैं तो हद में ही हूँ, तू हद तै बाहर चाल रही है। बाहर चाल रही है। कोई सी कोनी समझदी, दोनों समझा ली मन्नै। तो लाग रही थी मैं काम कै, घर में और काम बतेरे होंगे, खाणा पीणा बनाणा जरूरी है के ना? मेरी तेरी आसंग कोनी थी, तो या बना देंदी ना, क्या दिक्कत थी? आसंग खातर खाणा जरूरी सै, ठीक सै, इसके हाथ का खाणा खा के और घणी आसंग खराब होगी मेरी। सुण ले बे। हाँ, सुण लियो बे। जा, जा। तो फिर मैं इसका हाथ नहीं लगना चाहिए ना, मैंने बाहर तो, हाँ। आ जा, तू अपना बाहर तै मंगवा खा लिए, जा। और तू भी जा। माँ, मैं बना दूंगी। ना, मैं आपे बना लूंगी, जा, जा। के बात, आपने भी नुए लाग गए कि मैं इसमें किमे मिला दूंगी? मन्ने कुछ कोनी लगता। तो फिर बना दूंगी, ले आओ। अरे आज मैं बनाऊंगी, मेरा नंबर सै, जा। सारे एक से हो तम। हाँ। नहीं, झूठ पर के बन के रहेगा? शर्म बैठ गई दोनों में। क्यां की कलह माच री थी फिर? रोटियां पे, वा न्यू कह मैं बनाऊंगी, वा न्यू कह मैं बनाऊंगी। मखा तम दोनों जाओ, मैं बनाऊंगी। इन छोटी छोटी बातां पे एक दूसरे की चोटी पाड़न नै हो ज्या हैं। रोटियां बता, छह रोटी घलेंगी, इनका जी लिकड़े सै, कोई सी बना ल्यो छे, के लड़ाई की बात सै? वा छोटली न्यू कह थी बड़ली नै, तेरी आसंग कोनी, ले मैं बना दूंगी। वा न्यू कह बेरा कोनी, तू के मिला देगी इसमें? हाँ, इब तै किमे ना मिलाई, मिला देगी। तो कौन समझावे इन्हें? बात करें। कोई कौन समझाओ माँ, जै न्यूए चाल गया ना, तो ढंग तै नाश होगा ही इस घर का, देख लियो तम। यो तो दिखणे लाग रह्या, तोड़ा पड़्या है। हाँ तो बाबू, सीधी सी बात सै, देखो, बेशक धमकाइयो, चाहे मारियो, चाहे पीटियो, चाहे किम्मे करियो, मन्ने घर तै अलग होणा है बस। मेरा हिस्सा बांट दो, बात खत्म। ठीक है। भाई, अलग तो नहीं। ए, तू क्यों बोल रहा है? किसने कही तेरे ताण केड़े है? क्यां तै बोल रहा है भाई तू? तै तो सै नाश की जड़। तो मन्ने तो कही ए कोनी न्यारा होण की। कही कोनी, भीतर तेरा काला भरया पड़ा है, बाहर नै सूधा मगरमच्छ बना रहा है। रहण दे, बेरा मन्ने तेरा। अरे तो मन्ने के करया है? तै के कही थी? मन्ने तो पूछ्या था भाई, मेरे प्रति तेरा मन में के चाल रहा तो बता दे। आ तू रहण दे, बोलण जोगा कोनी, रांड का गुलाम हो रहा है तू। वा जो कहे तन्ने वो ही बढ़िया लागे है। हम तो पागल सां। मैं खड़ी, मेरे ते कह दो। हाँ तो तेरी एक हूँ मैं। के बात? थम गुलाम कोना फेर? अरे डट जाओ, डट जाओ, कद मानोगे थम? थारे मन में या आ ली न्यारे होणा सै, तो मेरी सुण जो भाई, मैं भी छिक लिया थारे इस पंगे तै। रोज का रोज मेरे पे बदनामी कोन्या उठे। एक काम कर लो, मन्ने 3 दिन का टाइम दे दो, थारे मन की भड़ास मैं मेट दूंगा, ठीक सै? दोनुआं नै कर दूंगा न्यारे, रह लियो राजी फिर। खुश हो? बाबू, मैं ना चाहंदा कि न्यारे होवां, अर ना मन्ने कही। हम तो होवांगे, ठीक सै। या तेरी बन्नो बेरा नी के खवा प्या के मार देगी हमने। एक एक दिन दुश्वार हो रहा है घर में काटना। तो न्यारा होने की तो इसने भी ना कही भाभी। सुन मेरी बात, मुंह तै कोनी बोलती, इसका मतलब यो कोनी हम भीतर का कोनी समझां। इसका भीतर जो चाल रहा है ना, सब किमे पढ़ां हम। और तो इब के भीतर रह गया, के बाहर रह गया, कह तो दी, 3 दिन का टाइम तो दे दो। ठीक सै बाबू, लेकिन मन्ने नू बताओ, 3 दिन का के मतलब सै? कर कर दो आज। और बता, 3 दिन में के किल्ले गिणोगे, के प्लाट गिणोगे, वो तो बेरा ए सै जितने। और फिर एक बात और भी है, नू कोनी कि मैं नू कहूंगा, मन्ने घणी जमीन दे दो, मन्ने वो बड़ा आला घर दे दो, यो छोटा ना दियो। मन्ने तो ये छोटा दे दियो, बड़ा उनने दे दियो, ये रह लेंगे चौड़े होके उसमें। थम भड़क मत ल्यो, जो किमे बांटना सै ना, मैं आप बांट दूंगा। इब जीऊं सूं, मन्ने बेरा किस तै के देणा, किस तै के लेणा है। हाँ, तो मैं छोटा ही ले लूंगा, नहीं तो सारा गाम थूकेगा मेरे ऊपर, नू कह देगा, बड़ा है, बड़ा घर लेकर बैठ गया, मैं तो छोटा में रह लूंगा। हाँ, तो हाथ जुड़वा लो, 3 दिन तो शांति बरत लियो, तीसरे दिन कर दूंगा थारा इलाज सारे का। और 3 दिन रोटी मैं बनाऊंगी, ठीक सै? कोई सी भी नहीं बनावेगी। भाई, देख लिए इब, काम हो जाएगा जल्दी है, अपनी जबान तै ना मुकर जी, कदे फिर नू कह मुकर गया मैं। ठीक है, करूँ हूँ। किस तै बात कर रहा था? कौन जबान तै ना मुकर? अरे बात की ना पूछे तू, तेरी कसम, मैं जो चाहूँ था ना, वो ही हो गया। अब तो देखिए, 2-3 दिन के भीतर भीतर तू करोड़पति बन जाएगी। करोड़पति? और? इतना हिस्सा थोड़ी नाम आओगा, करोड़पति बन जावांगे हम। इतना ना तो किल्ले, ना इतने प्लाट। मंदी बोल ले थोड़ी ही। अच्छा। मैं जो करया करूँ ना, बहुत फिरकी घुमा कर सोच समझ के करया करूँ। ओ लोग, कोए दो नंबर का काम तो ना करण लग गया तू? अरे, क्यों मेरी जिंदगी खराब करण लग रही है तू यार? के बोल रहा है ये? दो नंबर का काम क्यों करूँगा मैं? तू न्यू कहा करे, दो नंबर के काम ते लोग करोड़पति बने हैं। इब तक तू सिर्फ इस पति की पत्नी थी, हाँ। इब तू करोड़पति पति की पत्नी कहलाओगी 2-3 दिन के बाद, देख ली। अच्छा। हाँ। चोखा बात पूरी कर दी। मैं तो सोची नू कही कई पतिया की पत्नी बनने वाली है तू, मन्ने सोचा। सारा दिमाग एडी में जा लिया तेरा। देख, मैं तन्ने कहूँ, करोड़पति, रोडपति, इन चीजां मैं ना जानती। तू जड़ै है ना, उड़ै मैं हूँ तेरी। बस तो ही। ठीक सै? आपां करोड़पति, हाँ। आने वाले 3 दिन के बाद जो चौथा दिन अपना होगा। हाँ सच्ची, ये 3 दिन वाली कहानी भी मेरे समझ में ना आई। बाबू के रचेगा 3 दिनां में? किम्मे कोन रचेगा, जब साइन सुइन करवाओ, कोर्ट में हांडेगा, 2-3 दिन तो लगेंगे। अच्छा। और रचन ने के रचेगा? वो बड़ला है, वो प्लाट उन्ने दे देगा, आपां ने छोटला दे देगा। आपां छोटा में भी खुश हाँ, कोई दिक्कत कोनी, चिंता ना कर तू, इसमें भी आपां करोड़पति। क्यां तै खुश हाँ, बराबर का लेना चाहिए था, ओड़े भी नोए बोले गया, बड़ा घर इन्ने दे दो, छोटा हम ले लें, कोए बात हुई बता। आज तक मैंने कोई डिसीजन गलत लिया है? गलत तो ना लिया, पर जो चीज मेरे मुंह तै लिकड़ी, कदे उसका उल्टा काम होया है? देख फिर झटके एकदम। अच्छा? कॉफी प्या दे इसे बात पे। कोल्ड कॉफी है, हॉट कॉफी? हाँ, हॉट ए पीऊंगा, कोल्ड तो मैं वैसे ही पीता हूँ। हेलो, हेलो, ठीक सै, मिलिए, मैं आऊँ मैं एक बार, है? यो आया 15-20 मिनट में। बाबू, मैं नी चाहंदा इस घर में और रोला बढ़े, तो हमने एक फैसला लिया है। मैं मेरी सारी प्रॉपर्टी भाई का नाम करूँ। मन्ने कुछ नहीं चाहिए इस घर में। के कहण लाग रह्या है? दिमाग तो ठिकाणे सै कोन्या? हाँ बाबू, यो फैसला मैंने बहुत सोच समझ के लिया है, अर दिमाग ठिकाणे है ना, जिब ये बात करण लाग रहा हूँ। मेरी बात सुणे, मन्नै हराम का खाण का शौक कोनी। अपनी जो मेहनत का है ना, वो ही राखूं मेरे धोरै, जो मेरा हिस्सा का ना, वो ही लेऊंगा बस सिर्फ। पागल हो रहे हो के थम? इतना बड्डा फैसला ले लिया, कम तै कम इनकी सच्चाई तो बताओ, ये के करण लाग रहे हैं? सच्चाई? क्यां की सच्चाई? प्रिया, रहण दे। किसे आदमी हो थम, जिस बात की वजह तै मैं इतनी बदनाम हो ली, इतने गलत लांछन लाग लिए मेरे पे, और जब आज वा सच्चाई अपणे धोरै सबूत के साथ है, तो बताते क्यों ना? क्या हासिल हो जाएगा ये सब बात करे तै? छोड़, परिवार रिश्ते बचाण खातर कदे कदे माणस नै काग तै भी कोयल समझ लेणा चाहिए। मेरी इज्जत खराब हो रही सबकी नजर में, उसका के? मेरी नजर में तू पहले भी सही थी और आज भी सही है। होरां की नजर तै मन्नै कुछ कोनी लेणा देणा, या बात मेरे समझ में आ गई। तू अपनी जगह बिल्कुल सही है। मैं आपकी सारी बात मान लूंगी, पर या बात ना मानूं। अर रही रिश्ते जोड़ण की बात, तो इननै अगर रिश्ता अर परिवार तै इतना ही लगाव होता ना, तो इसा काम ए ना करते। के बेरा के रचेगी, किमे न किमे करे राखै सांग। बाबू। के है? बेचण में आया के, मेरे किमे फायदा तो कोनी। भाई विक्की, बात सुण ले, तै करोड़ां का मालिक हो जाएगा, अर इस सौदा का तन्नै के देगा, मैं तन्नै इसके 3 करोड़ दुआ दूंगा। 3 करोड़ रुपये? 3 करोड़। इसके? क्यों, घणे लाग गए किमे? 3 करोड़ रुपये तो घणे हैं, इसके तो कोई 50 लाख भी कोनी दे। तेरा एक काम है, तू सारां नै मना ले और सारां के साइन करवा ले तू। तेरा इतना काम है, बाकी कब्जा लेणा मेरा काम है। तू अपने 3 करोड़ पकड़ और गंडा पाड़ खेत तै बाहर। ठीक है भाई, या बात है तो फिर डन है। डन। 2 महीने के भीतर भीतर ऐसी फिरकी घुमाऊंगा, सबके साइन करा के कागज तेरे हाथ में धर दूंगा। और बता। मेरी तरफ 2 महीने क्यां नै देखे, तुरंत दान महाकल्याण, जितना हो सके उतना जल्दी कर। ठीक सै। हाँ, और मेरी बात नै हल्के में ना ले लिए। ना, ना, डन है। ये बात करे यार। के है रे यो? अर जो या घंटा घंटा फोन पै बात करया करदी ना, अर बाहर आया जाया करदी, या उन आदमियां तै बात करया करदी। सच्चाई जाणन खातर जो आदमी तन्नै 3 करोड़ रुपये देण की कहे थे, अर उनकी भी सच्चाई देख ले बाबू इस फोन में। अच्छा, तो न्यू करोड़पति बणावै था तू मन्नै? हाँ भाभी, भाई के बहुत बड़े बड़े सपने हैं, ये पूरे कर लेगा इननै। ले भाई, मन्नै मेरा हिस्सा भी तेरे नाम कर दिया, सारे कागज तैयार करवा रखे हैं। ले ले इब, क्यों शर्मावै है? तन्नै तो करोड़पति बणना है ना, अगला देण लाग रह्या। अरे तू तो बेईमानां तै ले था, यो अपनी मर्जी देण लाग रह्या। ना बाबू, मैं तो बहुत बड़ा भरम में जी रहा था। 30-40 लाख रुपया का घर यो, अर वो मन्नै 3 करोड़ रुपये देवै था। मेरे मन में लालच आ गया था बाबू। मन्नै एक बार भी न्यू कोनी सोची कि तेरा छोटा भाई और तो इतने बड़े हो गए, और उसके बारे में भी तू न्यू सोचण लाग रहा है। बेरा कोनी बाबू, मन्नै इसके मन में भी के के भरया यार। फिर कितना समझाया करती, मखा गलत रास्ते पर तो नहीं चल रहा है, गलत कमाई तो नहीं करण लग रहा है। नाट गया ना, कुछ गलत ना करता, जो करूँ ना सब मैं ठीक करूँ, ये करोड़पति बण जावेंगे, सारे रिश्ते नाते खो दिए ना। बड़े बूढ़े की वा कहावत भूल गया, कह्या करें ना, अक भाई का खार जड़ां मूल तै जा। तेरे मन में के ढाल आगी ये पाप की बात? बाबू, हमने दुख तो इसे बात का है, तकलीफ इस बात की है। मन्नै इसतै बार बार पूछी, भाई तेरे मन में किमे चाल रहा तो मन्नै बता दे। मेरे तै कह के ले लेंदा सब किमे, सारा लेणा देणा इसे के तो हाथ में था, पर इसनै म्हारे दोनों लोग लुगाइयां बीच में ही मनमुटाव करवा दिया। इस बात का दर्द है। ले भाई, बरत ले जमीन नै, मन्नै रिश्ते चाहिए हैं, पैसा नहीं चाहिए। देख्या, उरे कह्या करे समाज, अक एक बेल के कई फल लागे, कोई मीठा अर कोई खारा। आज तक या कहावत सुनी थी, आज मन्ने मेरे घर में देख ली। अक एक भाई के संस्कार किसे अर दूसरे के किसे। सही कहा बाबू। भाई, बड़ा हूँ मैं, फिर भी हाथ जोड़न लग रहा हूँ, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। विक्की, हाथ तो मैं जोड़ दूंगा भाई, बस समझ का फर्क है। अर प्रिया, ये मैं भी गलती मानू बे, मन्ने बेरा ना किसे किसे आरोप लगाए तेरे ऊपर। कति माथे में मिच गई थी मेरी, माफ कर दिए मन्ने। बाबू, कुछ कोनी चाहिए मन्ने, ना जमीन चाहिए, ना मैं बेचता, ना मन्ने वो घर चाहिए, मन्ने बस यो परिवार चाहिए। आपां सारे इकट्ठे रह लेंगे ना, उससे मैं खुशी है। और ये तो भला हो बोड़िया का जो इसने मेरी आँख खोल दी, नहीं तो मेरा परिवार ते दूर हो जाता मैं, और कुछ कोनी बचता मेरे धोरे। बेटा, जो अपने घर में बुआरी हो है ना, या ऐसी दर्शाया करे। अक देख, आज मैं एक जगह बंध रही हूँ ना, तो मैं इतनी मजबूत छूं, मन्ने कोई नहीं हला सकता। अर वा बुआरी खिंड जा है, लोग उसकी एक एक सींक तोड़ के बगा दे। वो ही घर का हिसाब हो। जिस टाइम इकट्ठा हो ना, किसे की हिम्मत कोना होंदी घर का न्यारा लखा जा। अर जी दो भाई न्यारे हो जा, दो उसके लत्ते पाड़ेंगे, दो उसके कान भरेंगे, दो तेरे भरेंगे। घर ने ऐसा उजाड़ दे हैं, अक समझ में भी नहीं आंदा। या सींक हो है ना, पत्थर ने पाड़ दे है, आपां तो फिर भी इंसान हैं। अरे या जमीन कोसी गैल जानी थी, सब किमे आड़े रह जाएगा भाई। तेरे मेरे तो पहले अपने बाप दादे रहा करदे, आप ही चले जावांगे, फिर और कोई बरतेगा इसने। लेकिन जो प्रेम है ना, वो सदा सदा रहेगा। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।